हेलो जी, राम राम जी सभी ने, एक और प्यारे से नए ब्लॉग में। कैसे होंगे? ठीक ठाक होंगे सभी। तो भाई, मैंने ब्लॉग कर दिया था 10 बजे, क्योंकि 10 बजे ब्लॉग स्टार्ट कर दिया था, क्योंकि मैंने करनी थी कपड़ा की तह, क्योंकि बेड पर पड़े थे बहुत सारे कपड़े, क्योंकि बहुत दिन से धुले थे, धोए पड़े थे, क्योंकि रेत के हो जाए हैं इसलिए, क्योंकि फिर बार बार में ऐसे बहुत गंदा रूम हो रहा था हमारा, क्योंकि बहुत दिन से कपड़े बेड पर पड़े थे, क्योंकि बेड भी ठाडा भर रहा था इसलिए, क्योंकि बेड भी ठाडा भर गया था, क्योंकि बेड में भी घणे सारे लत्ते थे, क्योंकि अलमारी भी ठुक रही थी, क्योंकि भाई बहुत बहुत जगह से कपड़े धरने के लिए जगह नहीं थी, इसलिए कहाँ कपड़े धरें, क्योंकि अलमारी दोनों भरी थी और बेड दोनों भरे थे, परली साइड ते भी उरली साइड ते भी, क्योंकि मैंने बहुत सारे की कपड़ा तह करनी थी इनकी। कपड़ा की तह करके देखो फिर, क्योंकि कुछ तो खाट पे पड़े हैं, कुछ खाट पे पड़े हैं भाई, इसलिए खाट पे पड़ने के बाद भी फिर मैंने सोचा, मैंने ले आज तो कपड़ा की तह कर दे। फिर आज तो क्या, मैं कपड़ा की तह भी कर दी, आज साथ साथ में फिर व्लॉग भी बन जाएगा, मेरा काम भी हो जाएगा। फिर आ गई थी मेरी कपड़ा की तह करने की बारी। फिर कपड़ा की तह करने की बारी आ गई थी। फिर पहला तो करी थी कोट की तह। फिर मैंने बहुत सारे कपड़े पड़े हैं, पड़े पड़े मैल के हो हैं, फिर क्योंकि इनका धूल माटी चढ़ जाएगी कपड़ा का, इसलिए मैंने जल्दी जल्दी में इनको कपड़ा की तह करनी पड़ी, क्योंकि बहुत दिन से हमारा व्लॉग नहीं आन पा रहा था, क्योंकि बेड पर सारे कपड़े बिखरे हुए थे। क्योंकि मैंने सोचा ले भाई आज कपड़ा की तह कर दे, क्योंकि व्लॉग भी बन जाएगा और मेरा काम भी हो जाएगा, क्योंकि बहुत दिन से मैं व्लॉग नहीं आन पा रहा था आज, क्योंकि मेरे व्लॉग को कोई देखता भी नहीं और व्लॉग को देखता भी नहीं कोई भी, और नहीं तो कोई कमेंट भी करता, ले भाई कोई कमेंट करता है भाई। व्लॉग बनाने का जब ऐसा मन करे ना, जब कोई कमेंट करे आज ऐसा व्लॉग बनाओ, आज ऐसा व्लॉग बनाए, क्योंकि व्लॉग तो बना तो देते हैं, वीडियो पे बना देते हैं, फिर चिढ़ते भी सब हैं, क्योंकि ऐसे कह देते हैं कुछ लोग, क्या धरा है व्लॉग बनाने में, कुछ नहीं, अपना काम कर लो, क्योंकि बेइज्जती भी दूसरे की सहनी पड़ा है, क्योंकि देखो क्योंकि बहुत ज़्यादा बेइज्जती लोग तो कर देते हैं, चैनल को सब्सक्राइब तो को करते नहीं, पर यो कर दी कपड़ा की तह। सब्सक्राइब कर तो देते हैं, फिर करने के बाद भी अनसब्सक्राइब कर देते हैं। ऐसे मत किया करो भाई, चैनल को सब्सक्राइब कर दिया करो साथ साथ में भाई। इसी क्या वो हो गई, जो गलती हो गई क्या, जो हमारे चैनल को सब्सक्राइब घटा रहे हो, करने के बजाय भी घटा रहे हो आप सब्सक्राइब। ऐसे मत किया करो, चैनल को सब्सक्राइब कर दिया करो, है ना? क्योंकि जब भी तो मन करेगा जब हमारी यूट्यूब फैमिली हमको थोड़ा सपोर्ट करेगी, इसलिए, क्योंकि यूट्यूब फैमिली हमारी सपोर्ट तो करती है, क्योंकि हमने स्टैंड भी छोटा सा मंगाया, यो इसका ब्लूटूथ था, क्योंकि कपड़ा की तो तह तो, क्योंकि घणे कपड़े पड़े थे, इसलिए इब होगी थी कपड़ा की तह, क्योंकि कपड़ा की तह करने के बाद मैंने आ गई थी इसमें, क्योंकि ये कपड़े रखण का वो झोला सा है, इसका नाम नहीं आया, इसका क्या नाम है, क्योंकि इसमें मैंने कपड़े अपने तो अपने घालण लग गए थे इसमें, क्योंकि कपड़े तो इसमें, क्योंकि एक जगह सेट हो जाएंगे, क्योंकि उधर उधर कपड़े नहीं पड़ेंगे इसलिए, क्योंकि पहला तो हटाई कोट जर्सी, क्योंकि मेरे पैरन के थे जो, वे गए थे दब इसके नीचे, क्योंकि कोट पहला हटाए, फिर जो भी हटता गया वे मैंने इसमें धरते गयो मैं, क्योंकि फिर हटाने बराबर में, क्योंकि मेरी खराब माटी होगी थी इसलिए, क्योंकि तह तो करी और फिर कोट अलग रखने थे पहनने के लिए, और जो टी शर्ट लोअर पहनते हैं ये अलग रखने थे मैंने, क्योंकि मैंने एक साथ इकट्ठे रख दिए, क्योंकि फिर मैं दोबारा हिम्मत मारनी पड़ी, क्योंकि फिर आ गई थी बारी मेरे लत्ते घालने की बारी इसके में। फिर आगे फिर मैंने इसमें लत्ते ठा के फिर इसमें घाल दिए अपने बैग कवर में, क्योंकि यो बैग कवर है हमारा, क्योंकि वो लत्ते इसमें दो हम मौसी दिए थे ये दो, क्योंकि एक में पहला लत्ते घुल रहे थे, ये भी ये दो दाए थे ना, इसमें घाल दिए थे लत्ते देख, क्योंकि ये है ना, ये कपड़े घालने वाले हैं दो। तो भाई कमेंट सेक्शन में बता देना सभी के सभी, हमारी कितनी अच्छी वीडियो बनी होगी, हमारी वीडियो देख तो ली होगी आपने सभी ने, तो कितनी अच्छी वीडियो देख बना तो देते हैं, पर देखते तो कोई भी नहीं, नहीं तो कोई लाइक नहीं, सब्सक्राइब नहीं, कमेंट करता। कमेंट सेक्शन में बता देना भाई सभी के सभी, हमारी वीडियो देख तो ली होगी सभी ने, कैसी लगी कैसी नहीं लगी। देखो ऐसे मत किया करो, नाम मत दे दिया करो। ऐसी वीडियो बनाई, ऐसी बनाई, भाई आपका काम है देखने का और चैनल सब्सक्राइब करने का। नाम नूम मत धरया करो किसी की वीडियो पे। आप नाम धरते हो ना, फिर बुरा लगता है। ऐसे मत किया करो भाई, प्लीज। हाथ जोड़ के विनती है सभी से, चैनल को सब्सक्राइब तो रहने दिया करो, सब्सक्राइब करके बंद मत किया करो। मतलब मेरा कहने का मतलब है, रहने दिया करो, सब्सक्राइब नै बंद मत करया करो। इसलिए बोलने का मतलब यो है मेरा, सब्सक्राइब करने के बाद ना आप बंद कर देते हो वापस से। ऐसे फेर आ गई मेरी बारी कपड़े हटाने की बारी, क्योंकि बेड पर सारे कपड़े बिखरे थे, क्योंकि मैंने नवे हटा दिए हूँ। फिर ये हटाए, फिर जल्दी जल्दी से मैं फिर जल्दी हटा की, फिर भाई ये जल्दी जल्दी हटाए मैंने, क्योंकि सारे बेड पर कपड़े पड़ रहे थे, भुंडे लग रहे थे, कोई मेहमान आ जावे, इसलिए। फिर मैंने अपनी जींस भी डाली, फिर मम्मी के जो सूट पड़े थे बेड पर, ये सारे उदल पुदल कर दिए भाई मैंने। फिर जल्दी जल्दी मैंने हटाया ये। फिर भाई मैं गयो हटाने के लिए, क्योंकि मैंने बहुत ज़्यादा रूम गंदा हो रहा है, इसकी भी साफ सफाई कर देता हूँ। फिर मैंने इसकी साफ सफाई करने लग गए, फिर जल्दी जल्दी में, इसलिए देखो भाई, हाँ, फिर कपड़े तो बहुत सारे थे, क्योंकि पहला में जब ऐसा लगता है आज कपड़े सैं नहीं, आज तो फिर ऐसा लगता है कपड़े पहरे जब तो ऐसा लगे है पहनना, तो पहरन लगा ना जब तो न्यू लगा कपड़े ऊँ धरे दिखेंगे, जब पहरन जब एक भी ना पावे। सॉरी, इसलिए मैं, क्योंकि बोलने की आदत थोड़ी होगी, क्योंकि अटक अटक के थोड़ा मैं भूल जाता हूँ, इसलिए, क्योंकि मैं ब्लूटूथ खो गया था, वो ढूंढना पड़ा, क्योंकि कुछ पड़े न धरे थे लत्ते, क्योंकि फिर वे जचा दिए थे अपने लत्ते, क्योंकि फिर ये भी अपनी एक टी शर्ट पड़ गई थी मेरी ने, फिर आ गई थी मेरी कपड़े धरने की बारी, फिर मैंने कपड़े जचा दिए थे। फिर कपड़े तो फिर 1 घंटा सारा लग गया मैंने, फिर करते करते फिर बज गए थे 11, फिर 11 बज चुके थे मेरे, क्योंकि करते करते काम, क्योंकि 1 घंटा सारा कपड़ा में लग गया, क्योंकि इनके ऊपर कपड़े भी धर दिए सारे, क्योंकि तह भी कर दी थी। फिर आ गई थी मेरी लुगड़ी बछाने की बारी, फिर मैं जल्दी जल्दी में ले ऊपर नीचे की लुगड़ी बछा दे, फिर भुंडे नहीं लगेंगे, इसलिए फिर मैंने फिर जल्दी जल्दी में इनको यो करया, फिर बछाया चुगर देख, क्योंकि कुछ दिख ना जाए कपड़े, फिर तौलिया भी रख दिया था। फिर आ गई थी मेरी ये दोनों कवर रखने की बारी, फिर मैंने दोनों कवर रख दिए थे। फिर सरकाए दोनों जने, फिर इस पे भी मैंने लुगड़ी बछानी थी, फिर यो भी, दूसरा भी खींच दिया, फिर इन खींच के ना, फिर यो भी बंद कर दिया भाई मैंने। फिर देख सकते हो, इन पे फिर मैंने लुगड़ी बछा दी, फिर ये भी, फिर ये चुगरदा के भुंडे लगते, इसलिए फिर इ पे भी लुगड़ी बछाने लगे, क्योंकि इ पे भी धरे लत्ते तह तह करने के बाद साथ साथ में, क्योंकि फिर इ पे भी धूल मट्टी लग जाएगी, इसलिए फिर मैंने तो भाई लुगड़ी बछा दी थी। फिर बछाने के बाद आ गई थी मशीन की धोरे के करने के लिए, क्योंकि मशीन धोरा के भी साफ सफाई करनी थी, क्योंकि आधे ते भी लत्ते बिखर रहे थे। फिर ये हटाए, फिर हटाने के बाद मैंने इनके भी कपड़े की तह कर दूँ ढबसर, क्योंकि सारा बेड भुंडा हो रहा था रूम हमारा, इसलिए फिर जल्दी जल्दी में इसको हटाया, फिर चादर बछाई, फिर चादर बछाने के बाद साथ साथ में की मैंने अपनी इसकी रूम की सफाई, फिर भाई मैंने करी, फिर लुगड़ी की तह, फिर चुन्नी की तह करने लग गयो, इसलिए फिर चुन्नी की तह करी मैंने। फिर चुन्नी की तह करने के बाद फिर इसको मले, इसकी भी ये पड़े पड़े हांड रहे हैं लत्ते, चलो इसकी भी हटा देता हूँ। फिर भाई ये तो फिर ये भी जचा दिए थे लत्ते लुत्ते तो। फिर सभी इतनी तो मेहनत लगती है व्लॉग बनाने में, इतनी मेहनत लगती है व्लॉग डालने के लिए में। तो भाई आप, मेहनत तो खूब लगती है, पर सब्सक्राइब कर दिया करो भाई साथ साथ में, क्योंकि ये थे मैल के कपड़े पापा के, क्योंकि ये साइड में रखने थे, क्योंकि पापा इनको पहरेगा ना, इसलिए स्कूल में से आया पाछा, क्योंकि धो तो ये भी रखे हैं पापा वाले, क्योंकि फिर दोबारा स्कूल में आके फिर पहरेगा। फिर ये भी जचा दिए, फिर एक साइड में ये भी इकट्ठे करके धर दी। फिर आ गई थी मशीन धरने की बारी, फिर मशीन का यो खोखा लकड़ गया था, फिर एक कई बार तो थोड़ी सी बार तो इसमें लग गई। फिर यो देख मशीन का यो खोखा लकड़ गया, फिर यो घाल लिया मैंने, फिर यो घाल कर तैयार कर दिया था। फिर आ गई थी मेरी चादर बिछाने की बारी, फिर मैंने साथ साथ में चादर भी बिछा दी थी। फिर चादर बिछाने के साथ साथ में मैं चले, चादर भी इकट्ठी हो रही है, इस चादर को भी बिछा दे। फिर चादर भी बिछा दी भाई मैंने। फिर चादर बिछाने के बाद साथ साथ में तकिए एक और, फिर परली चादर भी इकट्ठी हो रही थी, फिर परली चादर भी बिछा दी। फिर ये कमरा कैसा लगा हमारा आज का व्लॉग, तो कमेंट सेक्शन में बता देना। तो ठीक है, फिर आ गई थी मेरी बारी, ये बिछा कर ना थे तकिए तुकिए भी लगा दिए थे साइड में, कि तकिया धोरै कै भी ये हो रही थी। फिर तब तक लिए फिर भाई इतने तो बज चुके थे 11। फिर 11 बजने के बाद फिर मैं थक चुका, तो फिर मैं बैठ गया थोड़ी सी बार, मैं थोड़ी सी बार बैठ कर न लग जा काम के। फिर कड़ में दर्द होने लग गए थे मेरी में, इसलिए काम करते करते देखो कितने तो ये चुन्नी ठा के फिर इसकी गैंठ बंध रही थी, क्योंकि मेरे सर में दर्द होने के बाद सर के बांधता हूँ इसीलिए, क्योंकि फिर ये मैंने बगा दी ठा के। फिर बगाने के बाद भी मतलब फिर मिलता हूँ मैं ऊपर, बाय बाय। देखो भाई, फिर भाई सारे कपड़े क्या कर दी है। देखो कैसा कर दिया, कति साफ सफाई से, कति फिर 1 घंटा लग गया, क्योंकि 11 बज चुके हैं। थी कपड़ा की भी। 11 बजे से दिखाना था मुझे। जाकर देखो करके त्या कितने तो कपड़े इकट्ठे हो रहे थे, क्या करी है। साफ सफाई। देख सकते हो, चलते हैं ऊपर। फिर पर्दा भी ढक दियो। फिर बिछाया, फिर मैंने पर्दा भी, मैं ले, पर्दा भी टंग रहा है। देखो बेशक साफ सुथरा हो चुका है, देखो बेशक। फिर पर्दा को किया एक साथ में इन्होंने, फिर पर्दा भी बिछा दिया, क्योंकि हनुमान जी को ज्यादा लगता है, इसलिए हमने ढक दिया। फिर भाई ऊपर का काम। बाय बाय। फिर आ गई थी मेरे ऊपर की बारी। फिर मैंने ऊपर भी काम है ज्यादा। फिर भाई मैं लोटन भी ना पाया। कर दिए, सारे कर दिए। फिर मैं लोटन भी नहीं पाया, इसलिए ठीक है, बाय बाय। फिर आ गई थी मेरे ऊपर की बारी। ठीक है, बाय बाय। फिर ऊपर तो मैंने स्पेशल काढ़ी, फिर ऊपर झाड़ू, फिर ले कमरा भी घणा घणा गंदा हो रहा था, क्योंकि कई दिन से झाड़ू नहीं कढ़ी थी ना छत पे, क्योंकि छत पे पापा सोता है, इसलिए तो हमारे ईंधन भी पड़े हैं, इसलिए हमारे फिर ईंधन भी पड़े हैं। फिर काढ़ दी थी कमरा की झाड़ू, तो क्योंकि खाट भी सरकानी पड़ी। फिर जा थोड़ी सी एक दो 10 मिनट इस कमरा में लगी झाड़ू काढ़ने के लिए। फिर मैंने तो खाट पर तक कूदियो, फिर खाट पर तक कूदने के बाद फिर मैंने इसकी झाड़ू काढ़ी, फिर कमरे कमरे की, क्योंकि ऊपर नीचे तो मैं कर आया था काम सारा, फिर मेरा ऊपर से काम रह गया था। फिर भाई मेरा ऊपर भी काम रह रहा था, फिर मैंने ऊपर की भी साफ सफाई करी बैठ के। फिर चलो लोटन तो नहीं पाया, क्योंकि लोटन तो नहीं पाया मैं, इसलिए मैं चलो ऊपर की साफ सफाई कर देते हैं। ऊपर भी घणे दिन हो गए छात को सामरे, फिर मैंने छात भी सामरी ऊपर की। पहला कमरा सामर, पहला कमरा हुस्या, फिर क्योंकि ये लीकड़े भी साथ साथ में आ गए थे, फिर लीकड़े भी, फिर ये लीकड़े ठाणे थे मैंने, फिर ये लीकड़े बगाए ठा ठा के, फिर हाथ में चाल गई थी मेरे सूल, फिर क्योंकि सूल चाल गई थी। फिर गाना बज रहा था डीजे, क्योंकि गाना में मतलब पड़ोस में डीजे बज रहा था, इसलिए फिर मैंने म्यूट करना पड़ा। इसलिए फिर मैंने एक जर्सी पहन रखी थी, एक शाल ओढ़ रखा था, क्योंकि शाल को तार कर रहना था, क्योंकि मन्ने लग रही थी गर्मी बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा गर्मी लग रही थी इसलिए। तो भाई कैसा लगा? तो कमरे की तो कर दी थी साफ सफाई, फिर आ गई थी मेरी बारी रसोई की। फिर मैंने करी रसोई में भी, फिर मैंने रसोई में भी बहुत ज़्यादा कूड़ा हो रहा है, ले रसोई में भी काढ़ दूँ। फिर रसोई में भी झाड़ू काढ़ी, फिर रसोई में भी अड़ंगा बहुत ज़्यादा था, इसलिए रसोई में भी नहीं कर पाई थी ना। फिर मैं आज मैंने सारे का सफाई करी, सारे का। फिर मैंने रसोई की भी करी, फिर आ गई थी मेरी, फिर रसोई की तो कर दी थी सारे की कंप्लीट। फिर भाई हमारा ये, हमारा हरियाणा का ये देसी काम है हमारा ये काम देस, क्योंकि भीत पे भी जाला लग रहा था, पे भीत की जाला तारी, फिर तारी मन्ने, फिर आ गई थी बारी मेरी बाहर का, बाहर देने की बारी। फिर मैंने दी बाहर से बुहारी, फिर क्योंकि सरिया के नीचे भी ज़्यादा हो रहा था, क्योंकि सरिया के नीचे भी बढ़ जाता ना, इसलिए कूड़ा। फिर मैंने काट दिया था यो भी। फिर टंकी धोरै कै लेण चले गए, फिर मैंने टंकी टुंकी धोरै कै लेकर झाड़ू झूड़ू कर दी। फिर एक हाथ में मांजण थी, क्योंकि एक हाथ में मैं ब्लूटूथ था, क्योंकि ये फ़ोन से कनेक्ट होता है, क्योंकि इसको मैं हाथ में ले ले काम कर रहा था, क्योंकि धोरै से जाना नहीं पड़ेगा मुझे व्लॉग बंद करने के लिए। फिर मैं अड़े कै तो कट गई थी मेरी झाड़ू, फिर मैं अड़े कै तो दी काढ़ भाई, फिर अड़े कै काढ़ने के बाद फिर मेरी अड़े की तो हो गई थी कंप्लीट। फिर कंप्लीट हो चुकी थी, फिर आ गई थी मेरी फिर दोबारा झाड़ू काढ़ने की बारी, क्योंकि फिर इब तो फिर दोबारा झाड़ू काढ़ने की बारी आ चुकी थी, इसलिए क्योंकि कट्टे कुट्टे ये गोसे पत्थे थे ना, इनके नीचे का काढ़ा, फिर चूल्हे धोरै कै फिर झाड़ू बुहारी दी, फिर चूल्हे धोरै कै मैंने सारे कै झाड़ू काढ़ी। फिर चूल्हा धोरै कै ज़्यादा बुरा हाल हो रहा था, क्योंकि चूल्हा धोरै से कई दिन से बुहारी नहीं दे रखी थी ना चूल्हा की, क्योंकि राख रूख सब क्यांए खिंड जाता है, गोसे भी, इसके गोसे भी खिंड जाते हैं, क्योंकि इनके बहुत ज़्यादा वे हो जाते हैं ना, धूल मिट्टी हो जाती है, क्योंकि फिर बहुत ज़्यादा छात खराब दिखने लग जाती है, नहीं साफ सफाई करे थे, इसलिए फिर छात की भी कर दी फिर साफ सफाई। फिर क्योंकि छात पे भी कई बार 1 घंटा सारा लग गया, फिर इतना हो चुके थे 11:30, फिर 11:30 हो चुके थे। फिर क्योंकि इसको भी अड़े की तो बुहारी दे चुके था मैं, फिर अड़े की भी बुहारी दे दी थी चूल्हा धोरै कै। फिर चूल्हे धोरै कै, मतलब उस दिन चूल्हा धोरै कै भी ज़्यादा माटी, फिर मैंने सरिया हटाया, फिर सरिया के नीचे नीचे भी बुहारी दे दी थी। फिर भाई ये हमारा देसी हरियाणा का रूल है, क्योंकि फिर बारी आ गई थी मेरे गोसे हटाने की बारी, क्योंकि सारे में मुझे हटाने थे गोसे, क्योंकि गोसे बिखरे पड़े थे। फिर मैंने आले, बहुत ज़्यादा आले हैं ये, इसलिए इन घाम लगा दी हुई इनका। फिर इनकी तो तब तक हो गए थे, ये भी धर दिए थे इनको भी घाम लगने के लिए, कि बाकी रह रहे थे तसला में, फिर बाकी तसला में रह रहे थे भाई। फिर छोटी सी कोरिया धर दी थी ऊपर। फिर आ गई थी मेरी फिर बुहारी देने की बारी, फिर इतनी देर में हो गया मैं, फिर मैं बुहारी दे के फिर आगे मैं गोसा की, फिर मैंने ठाई फिर झाड़ू, फिर झाड़ू हटाने के बाद फिर मैंने गोसा धोरै कै थोड़ा थोड़ा ऊंस्या, पहले मैंने थोड़ा थोड़ा अड़े कै ऊंस कै इकट्ठा कर दी हूँ। फिर भाई मैं, फिर आ गई थी मेरे जचाने की बारी। फिर मैं तसले में भी बहुत ज़्यादा आले गोसे थे, क्योंकि आराम आराम से हटाने लग रहे थे इसको, क्योंकि छात भी साम रही थी। फिर मेहनत फिर उल्टी फिर ख़राब हो गई थी, फिर गोसे फिर जचाने पड़ गए मैंने। ठीक है, कमेंट सेक्शन में बता देना कैसी लगी वीडियो, कैसी नहीं लगी। ये हमारा देसी रूल है, और क्योंकि डांगर ढोर करेंगे, डांगर ढोर रखेंगे तो ये हमारा गोबर कूड़ा में होना पड़ेगा, क्योंकि फिर छात भी ज़्यादा साफ रखने से अपना डांगर। तो फिर गोसे भी हटा दिए थे मैंने। फिर एक थोड़े रह रहे थे गोसे गासे, तो मतलब हटा तो दिए थे मैंने सारे, क्योंकि तसले में दो चार गोसे रह रहे थे। फिर बहुत ज़्यादा, क्योंकि प्लाट में इसलिए नहीं रखते, क्योंकि प्लाट में ना भेड़ बकरी फोड़ देती हैं, इसलिए। फिर मैंने फिर गोसे तो हटा दिए थे। फिर आ गई थी बारी मेरी तसला में जो कूड़ा था ना, इनको गेरने चले गए। तो फिर मैं चूल्हा गई ये गेरे, फिर चूल्हा गेरने के बाद आ गई थी मेरी चमटा फूकणी। मैंने चमटा फूकणी भी साइड में रख दी सूं। फिर भाई मैंने चमटा फूकणी ठाई। फिर चमटा फूकणी ठाणे के बाद फिर मैंने ये दोनों रख दी थी चूल्हा आगे। फिर चूल्हा आगे रखने के बाद मेरा हो गया था कंप्लीट। फिर मैंने फिर चूल्हा आगे रख दिया, फिर माचिस भी रख दी थी। फिर मेरा एक अड़ै भी ब्लूटूथ पड़ा था। फिर मैंने कर दिया कैमरा ऑफ। फिर कैमरा ऑफ करने के बाद फिर आ गई थी ताता पाणी करने की बारी। फिर मम्मी के लिए मैं ताता पाणी करने लग गई। फिर ताता पाणी, फिर मैंने माचिस से सीख बाली, सीख चूल्हा में, फिर नहीं बली। फिर मैंने बल तो गई, फिर जल्दी जल्दी में फिर मैंने क्योंकि ठा से दी चूल्हा में, क्योंकि आग बुझ जाएगी, इसलिए फिर जल्दी जल्दी में इसको करा, फिर ठा से तोड़ के फिर मैंने फिर चूल्हा में दे दिए। फिर मैंने जल्दी जल्दी फिर बुझ गई मेरी आग। फिर मैंने फिर सीख बाली माचिस से, फिर ये कापी कुपी पाटी पड़ी थी ना, इनको ये ठाई मैंने। फिर मैंने नू तो बलेगी नहीं, फिर मैंने पाड़ी ये कापी किताब। फिर ये तो क्योंकि खराब हो रही थी इसलिए। फिर ये पाड़ने के बाद दो कागज़ पाड़ने थे, फिर ये सारी पाट गई थी कापी। फिर मैं कापी पाटने के बाद एक कागज़ दे दिया था चूल्हे में। फिर चूल्हे में देने के बाद फिर चासी, फिर माचिस से सीक, फिर बळ गई थी मेरी आग। फिर मन्नै सीक चासने लग गयो। फिर सीक चासने के बाद जल्दी जल्दी में फिर मन्नै आग बाळ दी। फिर ज़्यादा घाम पड़ रहा था, ज़्यादा घाम था, इसलिए ज़्यादा घाम था। ज़्यादा घाम में दिख नहीं रहा था क्योंकि चौंधा लग रहा था, इसलिए। फिर आग भी बळ के तैयार हो चुकी थी। फिर क्योंकि ताता पाणी करना था इसलिए, तो फिर भाई, फिर आग बाळ दी थी। फिर आग उग बाळने के बाद हो गई थी तैयारी। फिर तब तक के लिए बाय बाय। फिर मिलते हैं एक और 3 बजे, 2-2:30 बजे सी। तो भाई, ये बज चुके हैं 12। फिर 12:15 पे मेरा काम ख़त्म हो चुका था। 12:15 पे मेरा काम ख़त्म हो गया था, क्योंकि फिर भाई धुआं भी ज़्यादा हो गया आग मरने के बाद भी। तो थासरा तो ऊपर करया, फिर आग में ले तावली सी बळ जाएगी। फिर बाय बाय, फिर मिलते हैं 3-2 बजे सी, 2-2:30 बजे सी, बाय बाय। करीब शाम के 3 बजे की बारी, फिर मैंने चढ़ा दी थी चाय। फिर चाय चढ़ाने के बाद फिर मैंने गेर दी इसमें अदरक। फिर क्योंकि भाई अदरक गेरने लग गयो फिर इसमें, क्योंकि बिना अदरक की बिना चाय स्वाद नहीं बनती, इसलिए फिर मैंने चाय बनाई। फिर पत्ती तो गेर दी थी, पाणी भी चढ़ा रखा था, क्योंकि फिर अदरक गेरनी रह रही थी। फिर अदरक भी गेर दी थी, पत्ती भी गेर दी थी। फिर भाई मेरी चीनी रह रही थी गेरने के लिए। फिर मैंने चक्कू दिया था टांग, फिर आ गई थी चीनी गिरने की बारी। फिर मैंने चीनी गेरी, फिर चीनी चानी गेर के आके फिर एक चम्मच चीनी गेर दी थी ठा के ने। फिर इतने मेरी चाय उबल जाएगी। अब फिर चाय उबलने के बाद साथ साथ में फिर आ गई थी भाई दूध गेरने की बारी। फिर चाय उबल गई थी, फिर मैंने गेर दिया था दूध। फिर दूध गेरने के बाद फिर दूध तो गेर दिया था, क्योंकि फिर मैं नचीत हो गया था, दूध दाध गेर गया था। फिर इतने में बन गई थी चाय। फिर चाय छाननी में छन गई थी। फिर मैं चाय चुई छानने लग गयो। फिर मग में फिर चाय छान दी। फिर आ जाओ भाई, जिसने भी चाय पीनी है उसका बहुत बहुत शुक्रिया। फिर भाई चाय चू पी लो जिसने पीनी है। फिर मैंने कटोरी बेली ले ली, हम बेली में चाय पीते हैं, कप में कदे कदे पीते हैं। फिर तीन चार तो बेली ले ली, क्योंकि पापा स्कूल में है, जा रहा है, इसलिए पापा फिर आकर पिएगा, क्योंकि हम पहला पी ले हैं। क्योंकि इब आ गई थी मेरी चाय पीने की बारी। आ जाओ भाई, सभी चाय पी लो, गर्मा गर्म चाय बन के तैयार। जिसने भी चाय पीनी है, क्योंकि फिर मैंने भी मतलब चाय पी ले। पहला तो मग में घाल रखी थी, फिर मैं बेलिया में घालने लग गयो। फिर बेलिया में घाल घाल पकड़ाई। एक दादी और बैठी थी, एक दादी तै चाय दे दी थी, फिर मम्मी तै दे दी थी। फिर आ गई थी मेरी बारी। फिर मैंने दो बेली में तो पकड़ा दी थी। फिर मैं, ले दादी, तू भी दूसरी मम्मी ने, एक ने मम्मी ने पकड़ा दे, एक ने तू पी ले। फिर भाई, फिर आ गई थी मेरी चाय पीने की बारी। फिर मैंने चाय पी। आ जाओ भाई, चाय पी लो। फिर किस स्वाद टेस्ट आया चाय का ऊपर। तो भाई, इतनी स्वाद चाय बन रही है बहुत ज़्यादा, क्योंकि गर्मा गर्म ठंडी, गर्मा गर्म चाय ले लो। तो भाई, हम गैस ख़त्म हो जाती है जब हम चूल्हे पे बनाते देते हैं। अब तो लिए बाय, टाटा, फिर मिलते हैं। ताता पानी भाई, मैं मम्मी का ताता पानी घालने के लिए फिर मैं चूल्हा धोरै पूछ गयो। फिर चूल्हा धोरै पूछ पाछ के फिर मैंने डेगचा का ढक्कन उतारा। फिर डेगचा का ढक्कन उतारने के बाद फिर मैंने डेगचा उठाया, फिर मैंने बाल्टी में घाल्या पानी। फिर मैं चल पड़्यो थो। फिर मैं बाल्टी ठाई, फिर मैं चल पड़्यो इसलिए। फिर चलने के बाद फिर मैं बाल्टी ठा के चल पड़ा, क्योंकि स्टैंड घणा नीचा ने, इसलिए फिर मैंने कोडा कोडा चलना पड़ा, क्योंकि फिर इतने देर में हो गया था मैं ब्लूटूथ खराब। फिर ब्लूटूथ खराब होने के बाद बंद नहीं हो रहा था, इसलिए फिर यो ठीक। फिर मांजन हटाई, फिर मांजन हटाने के बाद फिर मैं तो बंद नहीं हो रहा था ये ब्लूटूथ। फिर मैं बैठ गया नीचे। फिर बैठने के बाद फिर बैठने के बाद इसका ढक्कन खोल्या, फिर ढक्कन खोलने के बाद यो कड़क कड़क है ना, यो हटाणा पड़ा। फिर मैंने बार बार में यो हटाया, फिर हटाने के बाद इतने फिर मैंने फिर हटा के फिर इसको कड़क कड़क को मैंने बीच में लगाणा था, फिर बीच में लगा के कर दिया था तैयार। फिर भाई मैंने होने लग रही थी वो, क्योंकि फिर शाम के बज चुके थे 4, शाम के 4 बज गए थे। फिर तब तक लिए बाय बाय, राम राम। फिर मम्मी ने गेर दिया सानी, फिर 3 बजे, 4:30, 4 बज चुके थे। फिर मम्मी ने गेरना था भैंसा का न्यार। फिर मम्मी ने गेर दिया भैंसा का न्यार, गेर दिया घास, क्योंकि 4, 4:30 हो चुके थे, इसलिए ना, क्योंकि फिर जल्दी जल्दी में, क्योंकि भैंस की धार भी काढनी थी, धार काढने में वार होगी थी। फिर मम्मी ने रख दिया था कट्टा। फिर आ गई थी बाट मिलाने की बारी, क्योंकि मम्मी ने फिर खोर में जाकर फिर एक बार हाथ मारा मम्मी ने जाकर। फिर हाथ मारने के बाद तो हमारी भैंस खाज खुर आवै थी। इतनी देर में हमारी भैंस खड़ी होने लग गई। फिर मैं भैंस खड़ी होगी, बैठी थी, इतनी कई बार हो गई थी बैठे इसने। फिर आ गई थी बाट बूट बेन, फिर मम्मी ने भाई जर्सी संगवा के इसको, क्योंकि डेगचा मार देना था, क्योंकि फिर डेगचा, क्योंकि जर्सी में लग जाएगा। फिर मम्मी ने, क्योंकि इसको ज़्यादा मोटा नहीं, इसलिए इसको बचूर रही है। फिर इसको मम्मी ने बचूरा, फिर बचूरने के बाद फिर बचूर बचूर के फिर चल पड़े थे मम्मी भैंस के धोरै ले जाने के लिए, क्योंकि फिर भैंस धोरै ले गई, फिर इसने ठाकर फिर मम्मी ने फिर भैंस की मिला दी सानी, फिर सानी सुनी मिलाई, तो सानी सुनी मिला मुलू के ना, फिर जल्दी जल्दी में फिर हमारी भैंस की भी तावली तावली खा जाएगी, इसलिए चाट को, फिर इसलिए मम्मी ने हाथ हिला के फिर दोनों हाथ मार के सानी में, फिर इसलिए फिर भे के सानी, फिर मम्मी ने इतनी देर में भे दी थी सानी, फिर सानी सुनी भे के हट गई थी। फिर मम्मी ने धोने थे हाथ, क्योंकि दूध दाध काढना था, इसलिए फिर दूध काढण में, क्योंकि जल्दी जल्दी न्यार खा जाएगी ना, इसलिए, क्योंकि दूध नहीं देगी छके छके पाछे। फिर भाई, फिर मम्मी ने हाथ धो के डेगचा में, फिर आ गई थी भैंस को पहुँचाने की बारी। धर दिए। फिर मम्मी भैंस ने पहुँचाने लग गई इतने। फिर भैंस को, क्योंकि छबके मार मार भैंस पहुँचती है, इसलिए फिर ऊपर तो साइड नहीं है ना। काटेंगे। फिर इब होगी थी दूध की तैयारी। फिर मम्मी ने दोनों हाथ से इसको पहुँचा के फिर मम्मी काढने लग गई थी दूध। फिर मम्मी ने, फिर आ गई थी भाई दूध काढने की बारी। फिर पहुँच तो गई थी भैंस, क्योंकि ज़्यादा वो होया था। फिर दूध काढने लग गई मम्मी। फिर दूध दाध काढ के नचीत, फिर भाई इतनी थोड़ी सी बार दूध काढने में टाइम लग गया। फिर दूध दाध काढ्या मम्मी ने, फिर सानी से पानी भे भी के फिर सारा काम, क्योंकि ये था टाइम रोटियां का, फिर रोटियां का टाइम, क्योंकि फिर 5 बज रहे थे, फिर 5 बज के 11 मिनट हो रही थी। फिर मम्मी ने काढ दिया था दूध। फिर दूध काढने के बाद फिर चल पड़ी थी मम्मी रसोई में दूध धरने के लिए। फिर मम्मी ने दूध धरने के लिए चल पड़ी रसोई में। फिर मम्मी ने रसोई में दूध बल्ब चसा के बाल्टी धर दी। फिर बाल्टी धर धुरा की न, चल ताती कर दे, फिर मम्मी ने ढक दी थी थाली। फिर मम्मी ने, मम्मी पापा आ गयो है। फिर पापा के लिए ताती चाय कर दे। फिर मम्मी ने ताती चाय, फिर गैस चलाई। फिर गैस भी चला, फिर मैंने मम्मी छानने लगे चून। फिर मम्मी से मैं बोलूँ, "मम्मी, परात को कर दे।" परात ने मम्मी ले आई। फिर आ गया था टाइम रोटियां का, क्योंकि सांझ हो चुकी थी, सांझ का टाइम था, इसलिए शाम का टाइम हो चुका था, फिर रोटियां का टाइम भी हो चुका था। फिर मम्मी से मैं बोला, "मम्मी, जल्दी जल्दी रोटी बना दे, भूख लग रही है।" इसलिए मम्मी ने जल्दी जल्दी में चून छाण्या। फिर चून चान छाण की, फिर क्योंकि दो छलनी छाणा था, क्योंकि रोटी पड़ती हटती है, क्योंकि ज़्यादा रोटी नहीं बनाते, इसलिए क्योंकि थोड़ी ये रोटी बनाई आज भी। फिर आ गई थी चून भेने की तब तक बारी। फिर मम्मी ने भे दिया था चून, क्योंकि मम्मी चून में पानी घाल के, क्योंकि नून नान गए थे, क्योंकि मम्मी भेने लग रही थी चून ही। तो इतने ही फिर मैं मम्मी से फिर बोले, "मम्मी, जल्दी जल्दी खाना बना दे, भूख लगी।" मम्मी बोली, "10 मिनट रुक जा, फिर बनाऊँ हूँ खाना।" इसलिए फिर जल्दी जल्दी मम्मी ने चुगण भेजा, क्योंकि गाल में बज रहा था डीजे, इसलिए गाल में डीजे बजने लग गया था, क्योंकि फिर आवाज़ ज़्यादा आ रही थी, क्योंकि कॉपीराइट आ जाएगा ना, इसलिए। फिर मम्मी ने, फिर आ गई थी रोटी पोणे की बारी। फिर मम्मी लग गई थी रोटी पोणे के लिए। फिर मम्मी लोई बनाई, फिर लोई लाई बना के फिर मम्मी ने इसको बधाया बेलन से। फिर मम्मी ने बधा के रेडी कर दिया था। इसलिए कमेंट सेक्शन में बता देना कैसी लगी, कैसी नहीं लगी वीडियो, कॉमेडी वीडियो तो, क्योंकि भाई सभी ने लाइक और सब्सक्राइब कर दिया करो। साथ साथ में देखो, ऐसे मत किया करो, घटा दिया करो, वापस भी घटा दे हो और फिर भी कर दियो, घटाया मत करो। चैनल को सब्सक्राइब साथ साथ में करते रहा करो प्लीज़। ऐसी क्या गलती हो गई हमारी जो हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं करते हो? देखो, इतनी मेहनत से बनाते हैं, इतनी मेहनत से गेरते हैं, और फिर भी कोई लाइक और सब्सक्राइब नहीं करता, क्योंकि लाइक और सब्सक्राइब साथ साथ में दोनों चीज़ किया करो प्लीज़। तो भाई फिर मैंने बना दी थी चाय। फिर आ जाओ भाई, तब तक ले चाय, क्योंकि 10 बजे की चाय। फिर मैं लग गया था चाय पीने के लिए। जिस जिसने चाय पीनी है वो आ जाइए प्लीज़, ठीक है, क्योंकि मैं बना के पीता हूँ 10 बजे चाय, इसलिए क्योंकि मेरा जुकाम हो रहा है, इसलिए मैंने अदरक वाली चाय बना के ना, फिर मैंने फिर अदरक वाली चाय बना के फिर पी के सो जाता हूँ, इसलिए फिर हमारे जुकाम ठीक हो जाता है। तो ठीक है, और फिर सभी के सभी जिसने भी मनोरंजन कर दिया, खाना पीना हो गया सभी का, ठीक है, सभी का खाना पीना हो गया। बता देना कमेंट सेक्शन में भी किसका खाना पीना नहीं हुआ है अब तक। जिसने भी ना खाना खाया वो खा लीजिए, ठीक है। और हमारे लाइव में भी आ जाया करो प्लीज़, शाम को भी और सुबह भी आ जाया करो। देखो भाई, इसी क्या गलती हो गई जो हमारी लाइव में भी नहीं आते हो। देखो भाई, हमारी लाइव में भी आ जाया करो, ठीक है। तब तक लिए बाय बाय, बाय बाय। तो भाई राम राम जी सभी ने, एक और प्यारे से छोटे से व्लॉग में। तो भाई जय श्री श्याम, सभी ने स्वागत है छोटे से व्लॉग में। तो भाई देखो, आज की वीडियो देख ली होगी आपने, कैसी लगी कैसी नहीं लगी कमेंट सेक्शन में बता देना। आज का व्लॉग हो गया हमारा समाप्त। फिर मिलते हैं एक और प्यारे से नए व्लॉग में। तब तक के लिए हमारे बाय बाय। देखो भाई, चैनल को भी लाइक और सब्सक्राइब कर दिया करो, साथ साथ में आए घटाया मत करो सभी के सभी, ठीक है। सभी के सभी घटा देते हो ना, फिर दिक्कत हो जाती है। घटाया मत करो सभी के सभी, ठीक है। जल्दी जल्दी में सब्सक्राइब कर दो और कमेंट कर दिया करो, साथ साथ में कमेंट सेक्शन में बता देना सभी के सभी हमारी वीडियो कहाँ कहाँ से देख रही हैं, कमेंट में जल्दी से बता देना, ठीक है। और देखो, और है ना, इसी कंजूसी मत किया करो कोई भी। चैनल को सब्सक्राइब कर तो देते हो, फिर अनसब्सक्राइब कर देते हो। हम भी उसको चैनल को सब्सक्राइब कर देते हैं, हम भी उसको सपोर्ट करते हैं। थोड़ा सा हमको भी सपोर्ट कर दोगे तो क्या हो जाएगा। तो बाय बाय, राम राम, धन्यवाद।